अस्सलाम वालेकुम नाज़रीन। डिबेट में वलीकार मायामा जी मेज़बान सामावा प्रोग्राम में गुफ्तगू कंदासीं ईरान ऐं अमरीका दे विच में हलंदड़ तकरार छिकताण जेका आहे उहा हिन वक़्तु रूश ते आहे ऐं ॿिन्ही मुल्कनि पारां कंहिं बि मुआदे खां सवाइ ॻाल्हियूं जेके हिन वक़्तु मुअतल आहिनि। इन सॼी सूरत-हाल जे अंदरि अमरीकी सदर जो अहम बयानु साम्हूं अचे पियो। संदसि चवणु आहे त अमरीका ईरान जे विच में जेको पीस जेका डील आहे उहा ईंदड़ हफ़्ते ताईं थी वेंदी। संदसि इहो बि चवणो हो त तोड़े जो ईरान पारां जेके पैगामनि जो सिलसिलो आहे उहो रोकियो वियो आहे। उन चयो त को फ़र्क़ु नथो पए इन सां, पर ॻाल्हियूं जेके आहिनि उहे भले मुअतल हुजनि पर ईरान सां उन जी डील ईंदड़ हफ़्ते थियणु वञे पई। इन खां अलावा नाज़रीन अहम पेशरफ़्त लबनान जे हवाले सां त इसराइल ऐं लबनान जे विच में जेको जंग बंदी उन ते इतफ़ाक़ न थियो, पर हिन वक़्तु ॿिन्हिनि धुरियुनि जे हवाले सां ॻाल्हियुनि जो जेको चोथों दौरु आहे उहो अमरीका में थी रहियो आहे। एक्सपेक्टेड आहे त जंग बंदी में वाह थी सघे थी। इन खां अलावा अमरीका ऐं ईरान जे विच में जेके महदूद झड़पुनि जे नतीजे में जेको आलमी तेल जो जेको क़ीमतूं आहिनि उहो हिकु भेरो ॿीहर वधी वियूं आहिनि। इन सॼी सूरत-हाल ते गुफ़्तगू कंदासीं। इन खां अलावा प्रोग्राम जे ॿिए हिसे में गुफ़्तगू कंदासीं। हिन वक़्तु गिलगित बल्तिस्तान मर्कज़ बणियल आहे सियासी पार्टियुनि जो ऐं समूरियूं जेके सियासी पार्टियूं आहिनि उहे हिन वक़्तु गिलगित बल्तिस्तान जे ईंदड़ चूंडुनि जे हवाले सां सरगर्म आहिनि। इलेक्शन कैंपेन हलंदड़ आहे। हुते नून लीग सरबराह नवाज़ शरीफ़ पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐं बैरिस्टर गोहर साहब बि हिन वक़्तु उते पहुतल आहिनि ऐं भरपूर इलेक्शन कैंपेन हलंदड़ आहे। इन सूरत-हाल में पीटीआई जा जेके उमेदवार आहिनि उहे आज़ाद हैसियत में चूंड विढ़ंदा। उन्हनि खे को जेको उन्हनि जो निशान आहे बेट जो उहो अलॉट न कयो वियो आहे ऐं हिन वक़्तु सियासी पार्टियुनि पारां चूंडुनि खां अॻु ई जेके आहिनि उहे धांधलियुनि जा इल्ज़ाम साम्हूं अचनि पिया। जेके गिलगित बल्तिस्तान जूं चूंडूं आहिनि उहो तारीख़ी लिहाज़ खां केतिरियूं मुख़्तलिफ़ आहिनि पाकिस्तान जे ॿियनि सूबनि जी भेट में ऐं गिलगित जो अवाम जेको आहे उहो छा थो चाहे। हिन जेका सियासी सूरत-हाल हिन वक़्तु हले पई हू पॉलिटिकल पार्टीज़ खां कहिड़ी एक्सपेक्टेशन रखे थो, उन ते बि प्रोग्राम जे ॿिए हिसे में गुफ़्तगू कंदासीं। ओवरऑल सिचुएशन लाइ मूंसां गॾु मौजूदा आहिनि स्टूडियो में सीनियर साफ़ी तज़िया निगार आहिनि फारूक मुरई साहब, ज़मी ॾेथो साहब ऐं असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि शकील नाइक साहब। तव्हां टिनि महिमाननि खे ऐं भलीकार चवंदसि। शुरूआत फारूक साहब तव्हां खां। हिन वक़्तु ईरान ऐं अमरीका जे हवाले सां जेको ॻाल्हियूं थोड़ी जो मुअतल आहिनि, पर हिन वक़्तु बि अमरीकी सदर पूरी उमेद आहे त ईंदड़ हफ़्ते ताईं ॿिन्हिनि मुल्कनि जे विच में डील थियणु वञे पई। तव्हांखे छा थो लॻे हिन वक़्तु बि ईरान पारां जेके तहफ़ुज़ात साम्हूं अचनि पिया ऐं गैर यकीनी वारी सूरत-हाल आहे, मिसट्रस्ट जा मामला आहिनि, पोइ अमरीकी सदर इहा दावा कीअं करे रहियो आहे त ईंदड़ हफ़्ते डील थियणु वञे पई? जी महिरबानी। असल में ईरान खे जेको आहे हुननि पंहिंजा जेके मुतालबात जेका अमेरिका जे तरफ़ां जेके नुक़्ता मोकिलिया विया उहे जेको आहे सो ईरान अञा ताईं जेको आहे इहो वापसि जेको आहे उन्हनि ते जेको आहे सो हा या न में को बि जवाबु न ॾिनो आहे ऐं सालसनि खे इंतज़ारु आहे। जॾहिं त जेको ईरानी वफ़द जो जेको सरबराह आहे ईरानी पार्लियामेंट जो स्पीकर बाकर कालीबाफ उन जेको आहे सो अमरीका खे पैगाम मोकिलियो हो त जेकॾहिं लबनान ते हमला जारी रहिया त असां मुज़ाकरात न कंदासीं। जंहिंखां पोइ हिकिड़ी तमामु जेको आहे सॼी जेको आहे दर पाकिस्तान छा ख़लीजी मुल्क सॼी दुनिया में हिकिड़ी पैनिक फैलिजी वई त भई जेको आहे सो मामलात जेको आहे सो ख़राबु था थियनि ऐं दोबारा वरी जेको आहे सो जेको जंग जो इम्कानु आहे। त इन सिलसिले में जेको आहे सो ॿिए पासे वरी जेको आहे सो इन ॻाल्हि खां पोइ जेको आहे सो सदर ट्रम्प जेको आहे हुनजो एक्शन वरितो ऐं चयो वञे थो जेको आहे हुन इसराइल जे वज़ीर आज़म खे फ़ोन करे हुनखे जेको आहे सो चरियो ऐं जेको आहे सो नाशुक्रो करार ॾिनो। हुनजो चवणु इहो हो त भई जेको आहे सो असां जेको आहे सो ॻाल्हियूं कयूं पिया, असां चाहियूं पिया त जेको आहे मामलात हल थियनि ऐं तूं इन ते तोखे मना करण जे बावजूदि बि जेको आहे तूं जेको आहे तूं इसराइल ते बमबारी करीं थो। ऐं उन में जेको आहे सो इहा बि ॻाल्हि ॿुधण में आई त हुन जेको इहा पहिरियों दफ़ो आहे त को अमरीकी सदर हिकिड़े ग्रुप सां डायरेक्ट जेको आहे सो मुज़ाकरात करे पियो, यानी हिज़बुल्लाह सां डायरेक्ट मुज़ाकरात। इहो त को बि जेको आहे मुआविन करे सघे थो, को मिनिस्टर करे सघे थो, लेकिन तव्हां इन मां अंदाज़ो लॻाए त सदर ट्रम्प केॾी दिलचस्पी वठे पियो थो इन मामले में। हुन डायरेक्ट हिज़बुल्लाह सां मुज़ाकरात कया जंहिंमें हिननि ॿिन्ही जी पाण में जेको आहे ट्रम्प जी ऐं हिज़बुल्लाह जे जेके लीडर आहिनि उन्हनि जी पाण में हिकिड़ी थी जेका ॻाल्हि ॿोल थी। उन खां पोइ ट्रम्प ऐलान कयो त भई जेका असां वापसि जेको आहे जेके आर्मी जेका इसराइल जी अचे पई जेको हेॾां पेशकदमी करे पई असां उनखे रोकींदासीं, उनखे वापसि था कयूं ऐं ॿिन्ही तरफ़नि जंगबंदी थींदी। लेकिन उन जे बावजूदि इन नेतन्याहू खे जेको आहे एतिरो कुझु ॻाल्हाइण जे बावजूदि बि जेको आहे सो इसराइल जे तरफ़ां ॿीहर जनूबी लिबनान ते जेको आहे सो बमबारी कई वई, जंहिंखां पोइ हालात हींअर तमामु जेको आहे सो वरी कशीदा आहिनि। ऐं उन खां अलावा अमेरिका जेको आहे सो ईरानी जेके जज़ीरा आहिनि उन्हनि ते जेके हुन जा ड्रोन जा जेके उते उन्हनि जेका ठहियल हुआ अॾा हुआ या
जेको हुनजो सेंटर हुआ उन ते हमला कया आहिनि। उन खां अलावा ईरान बि जवाबी तौर ते जेको आहे सो ॿुधो वञे पियो त कतर ते बि ड्रोन ऐं जेको आहे सो मीज़ाइल जेको आहे उहे हलाया आहिनि, लेकिन उनखे हुननि जेको आहे फ़ज़ा में ई तबाह करे छॾियो आहे। बाक़ी जेको आहे सो हिन जेको ईरान जेको आहे हिन में हिकिड़े बहरी जहाज़ ते हमिलो कयो आहे जेको अमेरिका या इसराइल जो ॿुधाए वञे थो, जंहिंमें जेको उते धमाके जी बि इतला आहे। हींअर ॿिन्ही तरफ़नि खां जेको आहे सो मामलात फ़िलहालु कशीदा आहिनि ऐं ईरान जेको आहे कंहिं बि क़िस्म जी ॻाल्हि ॿोल करण खां फ़िलहालु इनकार करे छॾियो आहे। ज़मीर साहब, तव्हां कीअं सूरत हाल ॾिसो पिया? जीअं त असां ॾिठो ईद खां अॻु में काफ़ी पुरुमीद हुयूं ॿई धुरियूं त डील थी वेंदी, पर असां ॾिठो ईद खां पोइ सूरत हाल बिल्कुलु मुख़्तलिफ़ थी वई आहे ऐं ईरान हिन वक़्तु ताईं ॻाल्हियुनि जे मामले ते मुअतली ज़ाहिर करे पियो, तोड़े जो अमरीका दावा करे पियो। पर तव्हांखे छा थो लॻे जेके हिन वक़्तु ग्राउंड रियलिटीज़ ॾिसूं पिया, हिज़बुल्लाह सां बि अमरीका ॻाल्हाए पियो ऐं इसराइल खे बि काफ़ी ज़ोर भरियो वियो आहे अमरीकी सदर पारां त फ़िलहालु जेको जंगबंदी आहे उनखे एक्सटेंड कयो वञे, त सूरत हाल तव्हांखे लॻे थो पीस डील तरफ़ ॿीहर वञी रही आहे? महिरबानी सामा, ॾिसो हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे इनखे अगरि तव्हां ॾिसो त इहा तक़रीबन 1 महीनो पहिरीं बि अहिड़ी सूरत हाल हुई। हाणे हिन सॼी जंग जी जेका सूरत हाल आहे उन में ईरान चाहे थो त मुज़ाकरात थियनि ऐं पीस डील थी वञे, ऐं सदर ट्रम्प इहो चाहे थो त मुज़ाकरात थियनि ऐं उनजे नतीजे में पीस डील थी वञे, पर इसराइली लाबी जेका आहे उहा मुसलसल इनखे डिस्ट्रॉय कंदी थी रहे। हाणे इसराइल जे हवाले सां जेका शर्त रखी हुई ईरान त हू लिबनान ते जेका बमबारी आहे उहा ख़तमु करे, पर जिन ॾींहंनि में ईरान ऐं उन्हनि जे दरमियान जंगबंदी थी उन्हनि ॾींहंनि में पोइ हुननि ॿिए ॾींहुं वरी लिबनान ते हमिलो कयो। हाणे गुज़िरियल ॾींहंनि जी कुझु वीडियोज़ जेके आयूं आहिनि जिन में हिकिड़ो पुराणो तारीख़ी क़िलो आहे लिबनान में जेको यहूदियुनि जो क़िलो रहियो आहे कंहिं ज़माने में, ऐं हिननि उन ते कब्ज़ो कयो आहे, वरी उनखे पंहिंजी फतेह करार ॾिनो आहे। सो इन हवाले सां अगरि तव्हां ॾिसो त हिन में जिते जिते बि का शरारत थी आहे, जिते जिते बि का ॻाल्हि ख़राबु कई वई आहे उहा कई वई आहे इसराइल जे तरफ़ां। हाणे इसराइल जी लाबी छो त अमेरिका में इलाही स्ट्रॉन्ग आहे, इन करे अमेरिकी सदर खे तमामु सोचे सम्झी अॻिते वधणो थो पए। पर ट्रम्प जी जेका शख़्सियत आहे छो त हू काफ़ी बोल्ड आहे बाक़ी जेके पहिरीं सदर गुज़रिया आहिनि अमेरिका जा उन्हनि खां, त हुन पहिरियों भेरो इसराइली सदर खे फ़ोन करे उनखे चरियो बि करार ॾिनो आहे, उनखे चयो त जेकॾहिं मां न हुजां त तूं हेसीं ताईं जेल में हुजी हा। त ट्रम्प जी जेका कोशिशि आहे या जेका ख़्वाहिश आहे, यकीनी तौर ते ट्रम्प खे तव्हां अगरि इहो सोचो त को ईरान जो वफ़ादार आहे त ईअं त न हूंदो, पर उनजी इहा कोशिशि ज़रूरु आहे त हू इहो सॼो तारीख़ी मुआहिदो जेको सो पंहिंजे हथ सां करे वञे त जीअं तारीख़ में हुनखे इहो यादि रखियो वञे। उन हवाले सां हू न सिर्फ़ु ईरान जे हवाले सां संजीदा कोशिशूं वठे पियो, बल्कि लिबनान जे हवाले सां बि उन जूं कोशिशूं काफ़ी संजीदा आहिनि। ऐं जीअं मोराई साहिबु चयो त पहिरियों भेरो आहे त को अमेरिकी सदर हिकिड़े ग्रुप सां बराह रास्त राब्तो करे उन्हनि सां मुज़ाकरात पियो थो करे, त उनजो सबबु बुनियादी इहो आहे त विच में जेके मीडिएटर्स आहिनि उन्हनि ते हुनखे ट्रस्ट कोन्हे, ऐं इन करे उन दौरान काफ़ी शयूं मिसहैप थींदा आहिनि, काफ़ी वादा ख़िलाफ़ियूं थींदियूं आहिनि, जंहिंजे नतीजे में जेका जंग बंदी आहे उहा जंग बंदी थींदे थींदे अञा वधीक जंग वारे पासे हली वेंदी आहे। इन करे ट्रम्प इंतिहाई मुहतात अंदाज़ सां समूरे मामले खे हलाए पियो थो। तव्हां ॾिसो न विच में जीअं ईरान जे तरफ़ां हमला कया, अमेरिका जे तरफ़ां हमला कया विया, पर उन जे बावजूदि बि ॿीहर जंग शुरू कोन थी आहे। पहिरीं ट्रम्प चयो त असां वॾो हमिलो कंदासीं, उनखां पोइ वरी चई त पाकिस्तान जे चवण ते मूं इहो हमिलो रोके छॾियो आहे, उनखां पोइ ॿीहर चई त असां वॾो हमिलो कंदासीं, वरी चई त जेके गल्फ कंट्रीज़ आहिनि उन्हनि जे चवण ते असां इहो सॼो हमिलो रोकियो आहे। ख़ासि तौर ते सऊदी अरब, कतर ऐं ॿियनि मुल्कनि जा नाला वठंदे हुन पाकिस्तान जी तारीफ़ कई। त हिन वक़्तु जेके मीडिएटर्स आहिनि जिन में सभ खां पहिरीं नंबर ते पाकिस्तान आहे, उनखां पोइ सऊदी अरब, कतर ऐं तुर्की वग़ैरह शामिल आहिनि, त इन्हनि जे हूंदे मूंखे लॻे थो त ट्रम्प कंहिं बि सूरत में जंग वारे पासे वेंदो कोन, पर जंग ख़तमु करण वारे हवाले सां जेके पीस टॉक्स आहिनि उन में सभिनी खां वॾो जेको प्रॉब्लम रहियो आहे उहो रहियो आहे इसराइल। सो इसराइली लाबी खे तमामु तरीक़े सां हू साइड ते कंदो थो वञे ऐं उन हवाले सां पंहिंजूं जेके शर्तूं आहिनि ऐं उन्हनि खे अॻिते वधाईंदो वञे। अच्छा, हिकिड़ी ॿी शइ जेका जीअं हाणे साम्हूं आयो आहे त ईरान पंहिंजूं जेके शर्तूं आहिनि या ॻाल्हियूं उहे मोकिलणु बंदि छॾियूं, उनजो बुनियादी वजह सबबु इहो आहे त ईरान त हिन में हर मामले ते सिर्फ़ु पंहिंजी दिफ़ाई पोज़ीशन में रहियो आहे, ईरान ते त हमला कया विया आहिनि। सो ईरान जो जेको मौक़िफ़ आहे असल में उन्हनि जो चवणु आहे त भई असां जेके ॻाल्हियूं आहिनि उहे कई भेरा वज़ाहत सां करे चुका आहियूं,
पर उन्हनि ते जॾहिं बि इम्प्लीमेंट थिए थो त किथे न किथे मुआदे जी भञकड़ी कई थी वञे ऐं उहा भञकड़ी यकीनी तौर ते इसराइल जे आशीर्वाद सां किथां न किथां थी वञे। जीअं तव्हां ॾिसो, जीअं पहिरियों भेरो जंगबंदी थी हुई त उन जंगबंदी में ईरान आबना हरमज़ पूरी तरह सां खोले छॾियो, जंगबंदी थी वई। पर उन दौरान तव्हां ॾिठो त अमेरिका जेको आबना हरमज़ जी नाकाबंदी आहे उहा चयो त असां जारी रखंदासीं। यकीनी तौर ते इहा मुआदे जी ख़िलाफ़ वर्ज़ी हुई ऐं उन खां पोइ असां ॾिसो त लबनान ते ॿीहर इसराइल बमबारी कई, इहा मुआदे जी ख़िलाफ़ वर्ज़ी आहे। सो हिन सॼे मामले में जेको इसराइल जो किरदारु आहे उहो इंतिहाई दर्जे जो मशकूक बि आहे, उहो इंतिहाई दर्जे जो मुजरमाना बि आहे। पर अफ़सोसनाक सूरत हाल इहा आहे त सॼी दुनिया जा जेके ताक़तवर मुल्क आहिनि उहे इसराइल जे हवाले सां को खुली करे मौक़िफ़ वठनि कोन था। इसराइल खे को बि इहो चवण जे लाइ तयारु न आहे त इसराइल इंतिहाई बर्बरियत, इंतिहाई ज़ुल्म ऐं इंतिहाई हिकिड़ी हर क़िस्म जी कानूननि जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे। उहे इंटरनेशनल कानून हुजनि या जेके मज़हबी कानून आहिनि ऐं इंक्लूडिंग जेके यहूदी मज़हब जा कानून आहिनि, हू त उन्हनि खे बि कोन थो मञे। ठीकु आहे। अच्छा शकील नाइक साहब, तव्हां कीअं ॾिसो पिया, छा अमरीका ईरान जे विच में जेके हिन वक़्त ताईं गैर यकीनी वारी सूरत हाल आहे, मिसट्रस्ट जा मामला आहिनि, लॻे थो तव्हांखे अमरीका पंहिंजे मक़सद मुताबिक़ ई डील करे वेंदो ऐं ईरान बि उनखे कंपनसेट करे वेंदो जेको ईरान चाहे थो, जेके ईरान जूं डिमांड्स आहिनि उहे अमरीका कीअं हिन मुआदे ताईं पहुचंदो? ॾिसो, जेका हींअर सूरत हाल आहे उहा वाज़े आहे त ईरान जो जेको पलड़ो आहे उहो अमरीका मथां, इसराइल मथां वज़नाइतो आहे, भारी आहे। ईरान कॾहिं बि अॻु भराई इन सॼी जंग जे दौरान न कई आहे। हुन ते हमिलो थियो, हुन जवाबी हमिलो कयो। ट्रंप खे जेका वॾे में वॾी जेका ख़ुशफ़हमी हुई उहा इहा हुई त आउं चीन वेंदुसि ऐं चीन वञी चीनी क़यादत खे मञराईंदुसि त तव्हीं ईरान खां परे थी वञो, न त आउं ताइवान जी मदद कंदुसि। उबतो चीनी क़यादत हुनखे चयो त ईरान जे मामले ते महिरबानी करे पोइ ते हटी वञ, आबना हरमुज़ जी जेका नाकाबंदी आहे इहा ख़तमु कर ऐं ताइवान जे मसइले में कॾहिं बि मुदाख़लत न कजांइ, न त तुंहिंजी ख़ैर नाहे। हाणे इहे ॻाल्हियूं ट्रंप चीन जे सरज़मीन ते बीह करे चयो त असीं ताइवान खे हथियार कोन ॾींदासीं, उनजी कोन मदद कंदासीं ऐं ईरान जे मामले में असां जेको आहे कोशिशि कंदासीं ठाह थिए। यानी ॿिनि लफ़्ज़नि में ट्रंप ख़ाली हथे आयो, ख़ाली हथे मोटी वियो। इहो उन लाइ वॾो झटको हो, छाकाणि इहो वाज़े थी वियो त रूस ऐं चीन इहे मुकमिल तौरु ईरान जे पुठियां बीठा आहिनि। रूस बाक़ाइदा बयानु जारी कयो आहे कल्ह त इसराइल हिन ख़िते में जेको जंगल जो कानून आहे, जंग जो जेको कानून आहे उहो बंदि करे ऐं इहो हाणे बर्दाश्त कोन थींदो। इन जवाब खां पोइ सदर ट्रंप लाइ ॿियो को बि रस्तो कोन्हे ऐं इन ॻाल्हि करे इन वाइड़ा में अॼु सदर ट्रंप, जंहिंखे पाण सिंधी में चवंदा आहिनि त इसराइल जे वज़ीर आज़म नेतन्याहू खे हुन बाक़ाइदे दाॿो ॾिनो आहे, उनखे घटि वधि ॻाल्हायो आहे ऐं उनखे चरियो करार ॾिनो अथसि। उनखे चयो अथसि त हीउ सभु जेको अकेलो थो थी वञे, सभु तोखे जेको आहे उहो छठी जो खीर यादि कराए छॾे न। इन सूरत हाल में ट्रंप अकेलो थियो आहे, तॾहिं उहो ॻाल्हाइण लाइ आयो आहे। पोइ हाणे ॻाल्हि हाणे उनखे अकल आयो आहे त इसराइल हरभुरू शैतानगिरी करे थो, हरभुरू वेड़ करे थो, लिहाज़ा हुननि खे दाॿो ॾेई उहो मैच ते अचणु चाहे थो। ऐं पाकिस्तान जी जेका कोशिश हुई उहा बि इहा हुई त ॻाल्हियूं थियनि, ठाह थिए। हाणे ट्रंप खे जॾहिं जे इसराइल जे वज़ीर आज़म नेतन्याहू जी जेका इहा सॼी शरारत नज़र आई आहे त उन्हनि खे दाॿो ॾेई हाणे उन इहो वाट अख़्तियार कई आहे त हाणे ठाह थिए। हाणे इहो ठाह में जेको पासो वज़नाइतो हूंदो उहो ईरान जो हूंदो। जी अच्छा फारूक साहब, तव्हांखे लॻे थो त हिन वक़्तु जेका डील थियणु वञे पई उहा ओबामा एडमिनिस्ट्रेशन जे दौर खां डील मुख़्तलिफ़ हूंदी, या जीअं त शकील साहब चयो त हिन वक़्तु अमरीकी सदर ख़ुदि दबाव हेठि आहे ऐं ईरान जी उन ते वधीक उन जी मज़बूती सां गिरफ़्त आहे हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, त जेका डील थियणु वञे पई उन में सभु पासा कवर थी वेंदा या उहा साॻी डील ॿीहर कंहिं नए अंदाज़ में असां ॾिसंदासीं त थी वेंदी? ज़ाहिर आहे इन में फ़र्क़ु त ईंदो। इहो इन करे त जेको आहे सो पहिरीं जेका डील हुई उन में जेको आहे जेको यूरेनियम जो रचाव हो उन ते हिकिड़ी पाबंदी हुई त तव्हां 60% खां मथे नथा करे सघो। लेकिन जेको आहे सो ज़ाहिर हिननि खे जेको आहे सो इंटेलिजेंस रिपोर्ट्स हुयूं त
त भई जेको आहे ईरान जेको आहे सो पंहिंजे हुन जेको मुआइदे आहे उन खां वधीक जेको आहे जो रचाव करे पियो थो या जेको आहे जीअं इराक जे मथां कोन थियो त भई जेको आहे सो गैस थो जेको अहिड़ी ठाहे जेका इंसानी जान जे लाइ ख़तरनाक आहे इराक ते हमिलो कयो वियो जंहिंजे करे जेको आहे सो इराक ते कब्ज़ो बि थी वियो हलियो लेकिन बाद में जॾहिं इहो क्लियर थियो त इहा ॻाल्हि सभु ग़लति निकितियूं त इहो इराक अहिड़ो कुझु बि को बि कमु कोन अहिड़ो करे रहियो हो जंहिंजे करे जेको आहे सो हुन ते हमिलो कयो वियो ऐं हिते बि जेको आहे सो ईरान जे जेको आहे सो मज़हबी पेशवा जेको आहे उन जेको शहीद जेको खामनाई साहिबु हो उहो जेको आहे पंहिंजी फतवा जारी करे वियो त भई जेको आहे असां एटम बम कोन ठाहींदासीं इहो इंसानियत जे लाइ नुक़सानकार आहे उन जेको आहे उन ते अमल कयो पिए जेको आहे ईरान जे तरफ़ां थियो पिए ऐं उन्हनि अहिड़ो को बि जेको रचाव कोन पिए कयो जंहिंजो हुन ते इल्ज़ाम हुजे लेकिन बहरहाल कुझु जेको आहे हुननि खे पंहिंजे जेको आहे बिजली जी सलाहियत आहे मेडिकल जी सलाहियत आहे उन सिलसिले में यूरेनियम जी जेका ज़रूरत आहे उन हिसाब सां हुननि वटि यूरेनियम मौजूदु हो ऐं आहे जंहिं ते जेको आहे सो हिननि इसराइल जेको आहे सो अमेरिका खे ज़ाहिर साफ़ चयो त भई जेको आहे सो इहो एटम बम ठाहे विझंदो जेको आहे ईरान ऐं हुन ते हमिलो करणु खपे बहरहाल इन खां पोइ बि जेको आहे सो हींअर जेको जेका हालात थियनि पिया उन हिसाब सां को इन में को अहिड़ो ख़ासि फ़र्क़ु त कोन ईंदो लेकिन इहो आहे त जेको आहे हिकिड़ो इन जंग खां पोइ हिकिड़ी ॿी हिकु नई शइ साम्हूं आई आहे उहा आहे आबनाए हुरमत इन खां पहिरीं कंहिं न को ईरान खे ख़्यालु हो इन ॻाल्हि जो त भई इन जेको आहे जो गुज़रगाह आहे उनखे जेको आहे असां कब्ज़ो कंदासीं त इन मां असांखे तेल खां अलावा जेको ऐं गैस खां अलावा असांखे को फ़ाइदो पहुची सघे थो हींअर इहो हिकिड़ो हथियार आहे जेको ईरान वटि मौजूदु आहे बहरहाल ॿिन्ही ग्रुपनि में ॻाल्हियूं जारी आहिनि थी सघे थो जेको आहे मुआइदो थी वञे लेकिन उन खां पहिरीं मां पहिरीं बि ॻाल्हि करे चुको आहियां त ईरान जेको आहे मुतमइन नाहे उहो इन ॻाल्हि ते मुतमइन नाहे त हुनखे जेको आहे इहा आहे त भई जेको आहे अमेरिका पंहिंजी ॻाल्हि ते कोन बीहंदो ऐं जेको आहे सो केॾी महिल बि जेको आहे मुज़ाकरात जे दौरान ई हमिलो थी वेंदो इन करे हू उन में चाइना खे ऐं रूस खे ऐं पाकिस्तान खे सालिस तौरु जेको आहे या ज़मानती तौरु जेको आहे चाहे थो त उहे किरदारु अदा कनि असल ॻाल्हि इन ॻाल्हि ते बीठल आहे ऐं जेकॾहिं इहे मुल्क विच में पवंदा त पोइ थी सघे थो जेको आहे सो मामिलो तइ थी वञे अच्छा ज़मीर साहब तव्हांखे कीअं थो लॻे हीअ जेका सूरत हाल जुड़ण वञे पई मुआइदे जे हवाले सां ऐं इन में जेके हिज़बुल्ला आहे ऐं हमास जे हवाले सां बि काफ़ी जेके सूरत हाल असां ॾिठी फ़लस्तीन अंदरि इन्हनि खां अलावा हिन डील ताईं मुकमल डील नथी थी सघे जेसि ताईं सभिनीनि धुरियुनि जा जेके मामला अगरि इतफ़ाक़ राय सां हल नथा थियनि या तव्हांखे लॻे थो त ईरान या अमेरिका सिर्फ़ु पंहिंजे विच में जेके उन्हनि जा इख़्तिलाफ़ आहिनि उन्हनि खे ठीकु कंदा हिन डील अंदरि न इन हवाले सां ईरान जो मौक़िफ़ बिल्कुल वाज़े आहे त ईरान जेके ईरान ऐं अमेरिका जे विच में मामला आहिनि उन्हनि सां गॾोगॾु लिबनान वारे मसइले ते बि कंप्रोमाइज़ कोन कंदो उन जो बुनियादी सबबु इहो आहे त जेके लिबनान में तंज़ीमूं विढ़नि पियूं थियूं उहे बि ऐं जेके फ़लस्तीन में विढ़ियूं पए उहे बि उन्हनि खे ईरान खुली करे सपोर्ट कंदो ऐं इन में तव्हां ॾिसो न त जेका हिज़बुल्ला आहे उहा ऐं जेका हमास हुई उन हवाले सां ॾिसो त हमास जे हवाले सां हिन चयो त भई हमास खे तव्हां ग़ैर मुसल्ला कयो त हमास त ग़ैर मुसल्ला थी वई पर ईरान इसराइल उन जे बावजूदु बि वरी बि जेको फ़लस्तीन आहे उन्हनि ते हमला कया हालांकि उते हर माण्हू ॼाणे थो त हिकु बेघर माण्हू सफ़ा निहत्ता माण्हू वेठा हूंदा आहिनि ऐं कैंपुनि में उते को बि टेररिस्ट या इन क़िस्म जो को बि माण्हू न हूंदो आहे उनजे बावजूदु बि बेगुनाह माण्हुनि खे मारींदा आहिनि ऐं जेको तव्हां ॾिसो गज़ा सॼो तबाह थी वियो आहे उन में जेके कैंप में माण्हू वेठा हूंदा आहिनि जिन वटि न खाइण पीअण जे लाइ का शइ आहे न को उते पाणी आहे न को ॿियो ज़िंदगी गुज़ारण जे लाइ जेके सहूलियतूं आहिनि हू उन्हनि बेगुनाह माण्हुनि ते बि हमला करे थो त इन में तव्हां ॾिसो न इहा ॻाल्हि त वाज़े आहे त इसराइल कंहिं बि सूरत में क़ाबिल यकीन या क़ाबिल भरोसा कोन्हे को मुल्क इन करे त जॾहिं हिकिड़ो मुआइदो थियो ऐं जंगबंदी थी वई पीस बोर्ड ठाहियो वियो त उन में अमेरिका चयो त उनखे हेड हू पाण कंदो ऐं हमास ग़ैर मुसल्ला थी वञे ऐं उन सां गॾोगॾु इसराइल उन्हनि ते हमला कोन कंदो पर उन खां पोइ बि असां ॾिठो त कई बार इसराइल हुननि ते बिला वजह हमला कया आहिनि सेम सूरत हाल आहे लिबनान में त हाणे उते बि जेकॾहिं इहा साॻी सूरत हाल थी वञे डील थी वञे त उन खां पोइ इन शइ जी का गारंटी कोन्हे त को इसराइल उन्हनि ते को बहानो ठाहे करे हमिलो कोन कंदो ऐं इन करे हाणे जेको ईरान कंडीशन्स रखंदो उन्हनि में इहा सभिनी खां पहिरें नंबर ते कंफर्म हूंदी त इसराइल कंहिं बि सूरत में लिबनान ते ॿीहर हमला न कंदो इन जे लाइ पाकिस्तान सऊदी अरब तुर्की ऐं चाइना सां गॾोगॾु रशिया खे बि गारंटर तौर ते वरितो वेंदो त जीअं अमेरिका खे को इहो चई सघे त भई तव्हां जेको कमिटमेंट करे उन जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे छो त इसराइल
ऐं तव्हां ॾिसो न हुन हमेशह हिकिड़ो आम माण्हुनि ते बेगुनाह माण्हुनि ते ऐं ग़ैर मुसलह माण्हुनि ते हमला कया आहिनि। तव्हां लबनान में ॾिसो त लबनान में जेका बि सूरत हाल आहे उन में यकतरफ़ा जंग पई थी हले। अहिड़ी तरह तव्हां गज़ा में ॾिसो त गज़ा में जेके कैंपुनि में वेठल माण्हू आहिनि उन्हनि में कहिड़ो दहशतगर्द आहे या कहिड़ो अहिड़ो मुजाहिद आहे जेको इसराइल जे लाइ ख़तरो आहे। यकीनी तौर ते मासूम ॿार आहिनि, औरतूं आहिनि ऐं ज़ख़्मी जेके उते कुझु बुज़ुर्ग आहिनि त उन्हनि ते बि हमला करे थो। इन करे इसराइल जो जेको मकरूह किरदारु आहे उहो हिन में हमेशह हिकिड़ो शैतानी किरदारु जेको सो अदा कंदो रहंदो। ठीकु आहे नाज़रीन, प्रोग्राम में गुफ़्तगू जो सिलसिलो जारी आहे। गिलगित बल्तिस्तान जी चूंडुनि जे हवाले सां बि ॻाल्हाईंदासीं, पर हिते मुख़्तसिर ब्रेक वठूं था। असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन। डिबेट में गुफ्तगू हलंदड़ आहे अमरीका ईरान जे हवाले सां हतमी मुआदे जूं ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि ऐं हिन वक़्तु जेका पीस डील आहे उन हवाले सां अमरीकी सदर काफ़ी पुरुमीद आहे। हिन वक़्तु लेबनान में बि हिज़बुल्लाह सां ऐं जेके मामला आहिनि हिन वक़्तु इसराइल जा उन हवाले सां बि कुझु पेशरफ़ थियण जी उमेदु आहे। शकील साहब, तव्हां कीअं ॾिसो पिया पीस डील थियण जी उमेदु सदर ट्रंप हिकु भेरो ॿीहर दुनिया खे ॾियारी आहे? तव्हांखे लॻे थो त जेका डील थींदी उनमें हिज़बुल्लाह ऐं जेको हमास ऐं उनखां अलावा हुर्मुज़ ऐं इनरिच्ड यूरेनियम ही जेके फैक्टर्स आहिनि जेके ईरान पारां मुतालबा कया विया हुआ, छा उहा पूरा थींदे तव्हांखे नज़र अचे थो त इन हद ताईं डील वेंदी ऐं अमरीकी सदर उन में कामयाब बि थींदो? ॾिसो, अमरीकी सदर तॾहिं कामयाब थी सघे थो जॾहिं हू जेको उते जेको पागलपने जो जेको जेको वहशत ऐं जुनूनियत वारो जेको किरदारु नेतन्याहू पियो अदा करे, हू जेकॾहिं उनखे लगाम ॾेई कामयाब थो वञे त पोइ ही जेको पीस पैक्ट आहे या अमन मुआदो आहे या को बि अहिड़ो ईरान सां उनजो मुआदो थी सघे थो। ठीकु, हेल ताईं जॾहिं बि ट्रंप का ॻाल्हि कई आहे या कंहिं बि अमन मुआदे जी या ठाह जी, त उनखे हमेशह इसराइल उनखे सबोताज कयो आहे, उनखे टोड़ियो आहे, नुक़सान पहुचाया, हमला कया आहिनि, लबनान ते कया आहिनि, इवन यमन ते कया आहिनि, इवन तव्हां इहो सोचो त हिते ईरान ते त हुनजा हमला जारी आहिनि। हाणे उनखे जॾहिं इहा ॻाल्हि सम्झ में आई आहे त इसराइल खे ई जेकॾहिं नथ विझिजे त कम घटि में घटि जेको इन ख़िते में हिकिड़ी अमन जी राह निकिरी ईंदी। ऐं हाणे जॾहिं ट्रंप खे इहो बि ख़बर पइजी वई त चीन बि जेको आहे उहो उन सां ईरान सां बीठल आहे, रूस बि बीठल आहे, ऐं वॾी ॻाल्हि आहे त उत्तर कोरिया खुलम खुला पंहिंजी जेके एटमी हथियारनि जी नुमाइश करे थो, खुलम खुला ईरान जी हिमायत करे थो। इन सूरत हाल में ट्रंप हाणे हर तरफ़ खां जेके नारजा अरब मुल्क आहिनि उहे ट्रंप खां जुदा थी विया आहिनि, सॼो यूरोप उन खां जुदा थी वियो आहे। करी यानी इन खां अंदाज़ो कयो फ्रांस जहिड़ो मुल्क बि ईरान जे सदर खे फ्रांस में घुराए थो। गॾियल क़ौमनि में जेकॾहिं उते को ईरान जे ख़िलाफ़ का रिथ अचे थी, करारदाद अचे थी, ठाराव अचे थो, त उन खे जॾहिं चीन ऐं रूस रद्द कनि था त उन सां फ्रांस बि रद्द करे थो। त इन मां साबित थियो त ट्रंप हाणे हर तरफ़ खां अकेलो थी वियो आहे। ऐं अॼु जॾहिं उनखे ॻाल्हि सम्झ में आहे त अकेले हुअण जो सबबु सिर्फ़ु इसराइल जो जेको जारियत आहे ऐं उनजी हिकु तरफ़ी दहशतगर्दी आहे, त हाणे जॾहिं उहो नेतन्याहू जी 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 सर ये सर इहो चवंदो रहियो, त हाणे इन ॻाल्हि जो पक थी वियो आहे त इसराइल जी शैतानगिरी घटि बि, दहशतगर्दी घटि बि। उन जे नतीजे में ट्रंप अमन मुआदे तरफ़ वेंदो ऐं अमन मुआदे जो बिल्कुलु चिटो इम्कान आहे। पर जेकॾहिं ॿीहर इसराइल जे हथां उहो इस्तेमालु थियो त वरी अमन ॿीहर छिकताण वधी सघे थी। ठीकु आहे, वधी सघे थी। नाज़रीन, प्रोग्राम जे हिन हिसे में गुफ़्तगू कंदासीं। गिलगित बल्तिस्तान जे अंदरि 7 जून ते पोलिंग थींदी ऐं हिन वक़्तु समूरियूं जेके सियासी जमातूं आहिनि उहे भरपूर तरीक़े सां इलेक्शन कैंपेन हलाए रहियूं आहिनि। तोड़े जो PTI जा तहफ़ुज़ात बरक़रार आहिनि ऐं चूंडुनि खां अॻु में ई धांधलीअ जा इल्ज़ाम बि साम्हूं अचनि पिया। हिन वक़्तु PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी स्कर्दू में जलसो कयो ऐं उन अवाम जे हवाले सां ॻाल्हायो ऐं हिन वक़्तु जेका गिलगित बल्तिस्तान जे अंदरि जेका ग़ैर आइनी सूरत हाल आहे, जेको हुनखे हिकिड़ी ख़ुदमुख़्तियारी नाहे मिलियल, उन ते उन ॻाल्हि कई आहे। ऐं नवाज़ शरीफ़ साहब बि इहो चयो आहे त कंहिं ते तनक़ीद करे चूंडुनि में कामयाबी हासिल नथी करे सघिजे। ऐं अवाम जेका आहे गिलगित बल्तिस्तान जी, उहा हिन सॼे इलेक्शन खे कीअं ॾिसे पई, उन जूं डिमांड्स छा आहिनि
ऐं हू कहिड़ी एजेंडा ते सियासी पार्टी खे चूज़ कंदियूं, इन ते गुफ़्तगू कयूं पिया। फारूक साहब, तमामु ॿुधायो गिलगित बल्तिस्तान जे अंदरि चूंडूं थियण वञनि पियूं ऐं समूरियूं सियासी पार्टियूं भरपूर तरीक़े सां इलेक्शन कैंपेन में मसरूफ़ आहिनि ऐं उन्हनि खे उमेद बि आहे त इन भेरे नून लीग जी हुकूमत वफ़ाक़ में आहे, पर उन जे बावजूद बि हिन वक़्तु जेके गिलगित जी अवाम जा तहफ़ुज़ात आहिनि ऐं जेका आइनी जेको कवर न मिली सघियो आहे हिन वक़्तु ताईं गिलगित खे, उन हवाले सां तहफ़ुज़ात बरक़रार आहिनि अवाम जा। तव्हांखे छा थो लॻे तोड़े जो अगरि असां पस मंज़र ते ॻाल्हायूं त गिलगित जूं चूंडूं मुल्क जे ॿियनि सूबनि जी भेट में मुख़्तलिफ़ छो आहिनि? पहिरीं इन ते तव्हां ॿुधाइजो। असल में ॻाल्हि इहा आहे त भई जेको आहे सो ज़ाहिर आहे गिलगित जेको आहे सो हिकु तमामु हिकिड़ो अहिड़ो इलाइक़ो आहे जंहिंखे असां चई सघूं था त भई जेको आहे सो तमामु हद खां वधीक जेको आहे सो हिकिड़ो ख़ूबसूरत ऐं हिकु हिसास इलाइक़ो बि चई सघूं था, छो जो इन करे त जेको हुनजो महल वक़ू आहे हुनजे हिकिड़े पासे चीन आहे, हिकिड़े पासे इंडिया आहे ऐं ॿिए पासे जेको आहे सो अफ़गानिस्तान आहे ऐं जेको माना चइनि तरफ़नि खां जेको आहे हू घेरियल आहे। लेकिन बहरहाल जेको आहे मां इहो चवंदुसि त भई जेको आहे हींअर तमामु पार्टियूं उते मौजूदु आहिनि, PTI बि मौजूदु आहे ऐं मुस्लिम लीग नून बि मौजूदु आहे, या जो मोहम्मद नवाज़ शरीफ़ जेको आहे मुस्लिम लीग नून जो सरबराह उन बि पंहिंजे जलसे आम में जेको आहे ख़िताबु कयो आहे ऐं जॾहिं त जेको आहे PTI जेको आहे सो उहा आज़ादु हैसियत में जेको आहे सो उहा उते इलेक्शन विड़े पई ऐं उन खां अलावा हींअर जेका ॻाल्हि कजे त हींअर जेको उते गवर्नर आहे उहो मुस्लिम लीग नून जो आहे ऐं उन में जेको आहे सो मुख़्तलिफ़ जेको आहे हींअर खां ई जेको आहे इल्ज़ामात लॻनि पिया त भई जेको आहे सो इन चूंडनि जे हवाले सां त भई उन में मुदाख़लत कई पई वञे। उन में जेको आहे पीपुल्स पार्टी जेका तर्जुमान आहे शाज़िया मरी उन बि इहो चयो आहे त भई जेको आहे सरकारी वसाइल जेका इस्तेमालु कया पिया वञनि ऐं ॿिए पासे जेको आहे सो इहा बि आहे त भई इहा ॻाल्हि बि ॿुधी चई पई वञे त भई जेको आहे सो इहो जेके इलेक्शन आहे इन में PTI जे जेके जेको चवणु आहे उहो इहो आहे त असांखे जेको आहे इन में इलेक्शन में हिसो वठण खां रोकियो पियो वञे। यानी बिलावल भुट्टो ज़रदारी जेको आहे अॼु उन पंहिंजे ख़िताब में इहो बि चयो आहे त भई जेको आहे सो जेको आहे गिलगित बल्तिस्तान खे अरिड़हीं जेका तरमीम आहे उन जे तहत जेको आहे सो अख़्तियारात ॾिना वञनि ऐं गिलगित बल्तिस्तान खे जेको नालो ॾिनो उहो सदर ममलिकत आसिफ़ अली ज़रदारीअ नालो ॾिनो आहे ऐं असां जेको आहे पंहिंजे तरफ़ां जेको आहे सो कोशिशि कयूं पिया त भई जेको आहे सो गिलगित ऐं जेको आहे उन में जेको आहे जेकॾहिं असांखे इक़्तिदार मिले त असां उन में तरक़ी जो हिकिड़ो नओं जेको आहे अख़्तियार कयूं। जेको आहे हिन जेको आहे इन ॻाल्हि ते जेको आहे सदी तनक़ीद कई त जेको आहे सिर्फ़ु जेको आहे ॻाल्हियुनि करण सां कोन थो थी सघे, जेको आहे तरक़ी नथी थी सघे ऐं हिन इहो बि चयो त भई जेको आहे सो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ते जेके सियासी जमायतूं आहिनि उहे रोकण जी ॻाल्हि पयूं कनि, जॾहिं त जेको आहे सो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जेको आहे उन जी जेका इफ़ादत ते जेको आहे ॿियनि मुल्कनि बि असांखां मालूमात वरिती आहे ऐं हुन जो इहो चवणु आहे त भई मौजूदु जेका बजट हूंदी उन में असां हुकूमत खां मुतालबो कंदासीं त जेको आहे इन में जेको आहे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम खे मज़ीद जेको आहे वधायो वञे, उन जे जेको आहे माण्हुनि खे जेको आहे आवाम खे जेको ज़रूरतमंद आहिनि उनखे वधीक पैसनि जी जेको आहे वधाया वञनि। ज़मीर साहब, बिलावल साहब चवनि पिया त आइनी ख़ुदमुख़्तियारी जी ॻाल्हि हले पई ऐं 28वीं तरमीम जी ॻाल्हि हले पई, थोरे जो हिन वक़्तु ताईं GB खे जेका आइनी उन जी हैसियत आहे उनखे हिकिड़ो सेमी प्रोविंस स्टेटस मिलियल आहे, हिन वक़्तु ताईं आइनी मामला छो हल नथी सघिया, बुनियादी छा करणु आहे? ऐं ॾिसो, बुनियादी तौर ते GB जो जेको स्टेटस आहे GB जो ऐं कश्मीर जो उन में हिकिड़ो मौक़िफ़ पाकिस्तान जो आहे, हिकिड़ो मौक़िफ़ इंडिया जो आहे। त हाणे इंडिया जेको हिकिड़ो जेको आर्टिकल हो 370A ऐं उनखे जॾहिं हटायो त पाकिस्तान उनखे एक्सेप्ट करण खां इनकार कयो। हाणे साॻी सिचुएशन खे अगरि पाकिस्तान हटाए थो त इन्हनि इलाइक़नि जी सूरत हाल काफ़ी मुख़्तलिफ़ थी वेंदी ऐं इन करे छो त पाकिस्तान जेको हिन वक़्तु कश्मीर जो केस विड़े पियो थो उन बुनियाद ते इन्हनि इलाइक़नि जी कुझु आइनी मजबूरियूं आहिनि जिन खे बरक़रार रखंदे उते तरक़ी ॾियणु चाहे थो। हाणे GB ऐं कश्मीर जेको आहे उहे इंतिहाई हसास इलाइक़ा आहिनि, स्ट्रेटेजिक पॉइंट खां अगरि ॾिसिजे त इंतिहाई हसास इलाइक़ा आहिनि, उन सां गॾोगॾु मुआशी पॉइंट ऑफ व्यू खां अगरि ॾिसिजे त इंतिहाई हसास आहिनि, छो त जेतिरी ख़ूबसूरती जेतिरो बहितरु उते रेवन्यू अची सघे थो, सयाहत जे ज़रिए इन जी का लिमिट कोन्हे का। इन्हनि खे अगरि प्रॉपर तरक़ी ॾिनी वञे, प्रॉपर उते इन्वेस्टमेंट कई वञे त उते करोड़े सियाह अची सघनि था, जंहिंजे नतीजे में पाकिस्तान खे करोड़नि रुपयनि जो बेनिफिट मिली सघे थो। सो इन करे जेको GB आहे उन जी ऐं कश्मीर जी जेका आइनी हैसियत आहे उन में यकीनी तौर ते कुझु कबाहतूं आहिनि जिन खे फौरी तौर ते हल करणु मुश्किल आहे, पर उते जेके ॿियूं शयूं आहिनि जीअं उते तरक़ी जे हवाले सां हाणे दयामिर भाषा डैम ठहे थो, ॿिया जेके उते डैम ठहनि था उन सां गॾोगॾु उते जेको टूरिज़म जे हवाले सां जेको कमु कयो पियो थो वञे
त यकीनी तौर ते उन में जेका GB जी आवाम आहे उनखे काफ़ी बेनिफिट्स मिलंदा ऐं उन सां गॾोगॾु जेको रोड्स जो इंफ्रास्ट्रक्चर आहे उहो बि वधायो पियो थो वञे। उते प्रॉपर तरीक़े सां जीअं मोटरवेज़ आहिनि पाकिस्तान जे ॿियनि इलाइक़नि में, ऐं अहिड़े तरीक़े सां GB में बि ठाहिया वेंदा। इन जी अॼु नवाज़ शरीफ़ ॻाल्हि कई हुई। ऐं उन सां गॾोगॾु अगरि ॿिए पासे ॾिठो थो वञे त जीअं पीयूष पार्टी आहे, त पीयूष पार्टी जे बारे में तव्हां ॾिठो आहे त माण्हू पीयूष पार्टी ते जेतिरी वणे तनक़ीद कनि, पर हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु चवंदा आहिनि त पीयूष पार्टी आम माण्हू खे बेनिफिट ॾियण जी कोशिशि कंदी आहे। सो इन करे पीयूष पार्टीअ जो बि उते हिकिड़ो मौक़ुफ़ आहे त भई पीयूष पार्टी जेका असां आम माण्हुनि खे रिलीफ ॾियण जे लाइ हमेशह कोशिशूं कयूं आहिनि। सो इन में ॾिठो वेंदो त हाणे पीयूष पार्टीअ नून लीग मां कहिड़ी पोज़ीशन ठही थी अचे, पर जेका हिकिड़ो तज़ियाती तौर ते चई सघिजे थो त मूंखे इहो थो लॻे त उते जेका गवर्नमेंट ठहंदी उहा नून लीग जी हूंदी, पर गवर्नर जेको सो पीयूष पार्टी जो हूंदो। छो त सेम सिचुएशन में तव्हां ॾिसो त जेको कश्मीर में जेका गवर्नमेंट जी हिकिड़ी बॉडी ठहियलु आहे उन में जेको उते जो प्राइम मिनिस्टर आहे उहो पीयूष पार्टी जो आहे, गवर्नर नून लीग जो आहे। सो GB में बि इन हिसाब सां ठहंदो, छो त GB हिकिड़ो आम इलाइक़ो न आहे, इहो इंतिहाई हसास ऐं स्ट्रेटेजिक इलाइक़ो आहे। उते डेम्स ठहंदा, डेम्स पाकिस्तान जे स्ट्रेटेजिक हवालनि सां इंतिहाई अहम आहिनि। ऐं उन खां अलावा चाइना, इंडिया ऐं ॿिया इलाइक़ा जेके आहिनि उन में तव्हां अगरि ॾिसो त जेको CPEC आहे, जेको पाकिस्तान में गेम चेंजर मनसूबो सॼियो वेंदो आहे, उहो बि उनजो जेको हिसो आहे हिकिड़ो वॾो हिसो GB मां गुज़रंदो आहे। त GB खे इलाही हवालनि सां इंतिहाई प्रोटेक्ट करणु ज़रूरी आहे। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त गवर्नमेंट इन्हनि तमामु मामलनि खे ॾिसी करे उते पोइ सियासी फ़ैसिला कंदी ऐं आइनी ऐं कानूनी फ़ैसिला कंदी। जी अच्छा शकील नाइक साहब, तव्हां कीअं पिया ॾिसो, अॼु बिलावल साहब बि काफ़ी तनक़ीद कई ऐं उन्हनि इहो ई चयो त GB जा फ़ैसिला इस्लामाबाद में न थियणु घुरिजनि ऐं GB जा फ़ैसिला उतां जी आवाम खे ई करणु घुरिजनि। आइनी तौर ते हुन इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हायो आहे। तव्हांखे लॻे थो अगरि पीपल्स पार्टी उते कामयाबु थिए बि थी, या जीअं ज़मीर साहब हवालो ॾिनो त हिकिड़ी गॾियल हुकूमत उते वजूद में अची सघे थी, त उन जे बावजूद बि छा ही जेको आइनी मुंझारो आहे गिलगित जे अंदरि इहो ख़तमु थी सघे थो, या पोइ कंडीशन इहा ई रहंदी कुझु अवामी प्रोजेक्ट्स ॾेई करे उतां जी आवाम खे ख़ुशि करण जी कोशिशि कई वेंदी, पर जेको आइनी मामलात आहिनि उहे जीअं जो तीअं रहंदा? ॾिसो, हिन भेरे जेके चूंडूं थी रहियूं आहिनि इन में इन ॻाल्हि जो चिटो इम्कान थी वियो आहे त कुझु आइनी जेके मुंझारा आहिनि या जेके गैर वाज़े थियल शयूं आहिनि इन चूंडनि खां पोइ इहे सभु शयूं वाज़े थियण जो उनजो इम्कान आहे। जेतिरे क़दुरु उते जे चूंडनि जो मामिलो आहे त इहा ॻाल्हि वाज़े आहे त गिलगित बल्तिस्तान हुजे या जेको आज़ादु कश्मीर, उते जेको पढ़ियल लिखियल माण्हुनि जो रेशो आहे, तालीम जो रेशो आहे, उहो पाकिस्तान जे चइनी सूबनि खां वधीक आहे। मतिलबु तव्हां अंदाज़ो लॻे त उते हिकु अंदाज़े मुताबिक़ 70 खां 80% या उन खां वधीक माण्हू जे उहे तालीम याफ़्ता आहिनि, हाईली एजुकेटेड आहिनि। ऐं ॿियो एॾो ख़ूबसूरत इलाइक़ो आहे। हिन भेरे बिलावल भुट्टो ज़रदारी इहो आइनी उन्हनि खे हक़ ॾियण जी ॻाल्हि करे उते जे गिलगित बल्तिस्तान जे माण्हुनि जी दिलि खटे वरिती आहे। ऐं असांजी पंहिंजी इतला इहा आहे त गिलगित बल्तिस्तान जे चूंडनि में पीपल्स पार्टी खे सुठी अक्सरियत मिली सघे थी। इन ॻाल्हि जो इम्कान थी सघे थो त पीपल्स पार्टी सादी अक्सरियत खणी वञे। जेकॾहिं सादी अक्सरियत न बि खणी त तॾहिं बि जेकॾहिं मुस्लिम लीग नून सादी अक्सरियत खणी वई त पीपल्स पार्टी नंबर 2 ते ईंदी। पीपल्स पार्टी जी जेका मक़बूलियत आहे उहो गिलगित बल्तिस्तान में वधी आहे। ऐं इहो ई सबबु जेको बिलावल भुट्टो ज़रदारी जॾहिं एॾो वॾो जलसो ॾिठो त उहो माण्हुनि खे मोटिवेट करण जे लाइ, माण्हुनि खे उन्हनि जी हमदर्दी जो हासिलु करण, उन्हनि खे पंहिंजा हक़ ॾियारण लाइ उन जेका इहा तकरीर कई, जंहिंखां पोइ उते उन जेका मक़बूलियत आहे उहा आम माण्हू ताईं पहुची वई, उहा मक़बूलियत वधी वई। उन खे ॻाल्हि जो चिटो इम्कान आहे त इहे चूंडूं थियनि त गिलगित बल्तिस्तान जे बारे में जेके आइनी कमज़ोरियूं आहिनि, मुंझारा आहिनि या अणचिटियूं शयूं आहिनि, उहे इन्हनि चूंडनि खां पोइ घणे भाङे चिटियूं थी वेंदियूं। अच्छा शकील साहब, PTI जे हवाले सां तव्हां वटि छा इतला आहिनि? PTI जी छा पोज़ीशन ॾिसो पिया उते? तोड़े जो उन्हनि खे इन वक़्तु सियासी कैंपेन जे हवाले सां काफ़ी मुश्किलातूं आहिनि, उन्हनि खे निशान बि अलॉट न थियो, आज़ादु उम्मीदवार जी हैसियत सां उहे चूंड विढ़नि पिया। छा इतला आहिनि? PTI जी पोज़ीशन कीअं ॾिसो पिया GB अंदरि? ॾिसो, PTI खे हिन भेरे न आहे। 2024 जे चूंडनि में PTI खे जेको उहो बैन कयो वियो, उन्हनि खे सभिनी खे आज़ादु हैसियत में जेको बीहण ॾिनो वियो इलेक्शन में, चूंडनि में। हाणे ॾिसो, जेको इलेक्शन जा कानून आहिनि, उन कानून मुताबिक़ कंहिं बि सूबे जो
को बि वज़ीर, को MPA, को MNA कंहिं बि चूंड मुहिम में हिसो नथो वठी सघे। हाणे PTI जी सॼी क़यादत ख़ैबर पख्तूनख्वा जा वज़ीर, MNA, MPA, सेनेटर विया आहिनि त इन ॻाल्हि ते इलेक्शन कमीशन बि नोटिस वरितो आहे। इन ॻाल्हि ते जेका गिलगित बल्तिस्तान वारी अबूरी हुकूमत आहे उन बि नोटिस वरितो आहे। उन चयो तव्हांजा माण्हू अचनि, तव्हांजा अॻुवान अचनि, पर उहे अचनि जेके न त MNA हुजनि, न MPA हुजनि, न सेनेटर हुजनि। तव्हीं पंहिंजे अॻुवान खे मोकिलियो, इमरान ख़ान जूं भेनर अचनि, ॿिया जेके आहिनि अॻुवान अचनि, पर इहो कोन्हे त ख़ैबर पख्तूनख्वा जा होॾां वज़ीर लॻा पिया आहिनि, हेॾां अची इंतिखा जेका चूंड मुहिम हले त उन करे हू उन्हनि खे कानूनी आइनी तरह उनखे रोकनि अवामी पिया। रद्देमल छा पिया ॾिसो तव्हां? अवाम वटि केतिरो एक्सेप्टेबल आहे PTI? ॾिसो जेका 2 साल चूंडूं थी, 2 साल चूंडूं पाकिस्तान जी चूंडनि खे 2 साल थियण वारा आहिनि, थी चुका आहिनि। हाणे बि ॾिसो त उहे माण्हू उतां जा इहो ॾिसनि पिया त जॾहिं 2 सालनि में पाकिस्तान अंदरि PTI का बि अहिड़ी जेका अहिड़ी मुहिम या अहिड़ी का तहरीक न हलाए सघी आहे त गिलगित बल्तिस्तान जो अवाम बि इहो ॾिसे पियो त जॾहिं हू 2 साल पाकिस्तान में ख़ामोश रहिया आहिनि, जेकॾहिं गिलगित बल्तिस्तान जो अवाम उन्हनि खे वोट ॾिए त सुभाणे गिलगित बल्तिस्तान जे अवाम खे फ़ाइदो त कोन मिलंदो, उबतो वफ़ाक़ सां टकराव ईंदा। त अवामी सतह ते PTI खे असांजी इतला मुताबिक़ एॾी वॾी का पज़ीराई न मिली जेतिरी हू प्रोपेगेंडा पिया कनि, छाकाणि त उते जो माण्हू हुजे या आज़ाद कश्मीर जो, उहो सभु सम्झे थो त असीं उहो कमु कयूं जंहिंसां असांजो वफ़ाक़ सां जहिड़ो न थिए। ऐं वफ़ाक़ सां जहिड़ो न थियण जो इहो ई सबबु आहे त PTI बजाए पीपुल्स पार्टी या मुस्लिम लीग नून ॾांहुं वञनि। ठीकु आहे। अच्छा फारूक साहब, तव्हां ॾिसो पिया हिन वक़्तु जेको सियासी गहमा गहमी आहे ऐं सभई पॉलिटिकल पार्टीज़ कोशिशि कनि पिया त अवामी मसइलनि खे उजागर कनि, अवामी इशूज़ ते ॻाल्हाइनि त जीअं उन्हनि खे वोट मिली सघे। तव्हांखे छा थो लॻे हिन वक़्तु कहिड़ी पार्टी उते पंहिंजी मज़बूती सां गिरफ़्त ॼमाए सघे थी? तोड़े जो कुझु जेके रिपोर्ट्स आहियूं आहिनि उन मुताबिक़ नून लीग जी हुकूमत मां उतां जी अवाम घणे क़दुरु ख़ुशि कोन्हे, छो त हिन वक़्तु नून लीग जो गवर्नर उते आहे ऐं अवामी मसइला जीअं जो तीअं आहिनि ऐं आइनी जेके मामलात आहिनि उहे बि मुझारे जो शिकार आहिनि। त कहिड़ी पॉलिटिकल पार्टीज़ जो ऑप्शन आहे अवाम वटि? तव्हांखे छा थो लॻे? ॾिसो न, तव्हां हींअर शकील नाइक साहिब इहा ॻाल्हि कई त उते जेको आहे सो ख़्वांदगी जी शरह यानी जेके पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि हुन जेको 80% जी ॻाल्हि कई, लेकिन मूंखे इहा ख़बर आहे त इहा 90% खां वधीक जेको आहे उते पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि, उहे समझदार माण्हू आहिनि। उन्हनि खे सभु ख़बर आहे त कंहिंखे मुंतख़ब करिणो आहे, कंहिंखे जेको आहे असांखे खटराइणो आहे। उन्हनि खे इहा ख़बर आहे त जेकॾहिं असां जेके आज़ादु उमेदवार खे खटराईंदासीं, जेको मां नालो छा खणां, मतिलबु आज़ादु उमेदवारनि खे खटराईंदासीं त असांखे जेके हिते जेको पंहिंजे इलाइक़े में तरक़ी या जेको कुझु कराइणो आहे उहो पोइ नथा कराए सघूं, पोइ इस्लामाबाद सां टकराव थींदो। त उन में हू समझदार माण्हू आहिनि, हुननि खे ख़बर। ऐं ॿी ॻाल्हि त हींअर जेका मुस्लिम लीग नून जी जेका हुकूमत आहे उन को ख़ासि कमु कोन कयो आहे, त इन करे जेको आहे ज़ाहिर आहे हींअर बाक़ी रही वञे पीपुल्स पार्टी, त उन जा हिकिड़ा वॾा चांस आहिनि त थी सघे थो उहो जेको आहे तक़रीबन सीटूं जेको 80% खां वधीक सीटूं खणे ऐं उते हुकूमत ठाहे। बाक़ी जेको आहे सो इहा ॻाल्हि त भई त हू तव्हांजा माण्हू जेको आहे सो तव्हांजी हिन जी ॻाल्हि वांगुरु शकील साहिब जी ॻाल्हि वांगुरु त जेको आहे तो कोशिशि कंदा त अहिड़े उमेदवार खे वोट ॾींदा जेके हुनजे या उते गिलगित बलोचिस्तान जे लाइ कमु अची सघनि उतां जी तरक़ीअ जे लाइ। ज़मीर साहब, तव्हांखे छा थो लॻे? बिलावल साहब ॻाल्हि कनि पिया आइनी ख़ुदमुख्तियारी, अवामी हक़नि जी ॻाल्हि, अरिड़हीं तरमीम जी ॻाल्हि, छा एॾो इहो आसानु आहे इन्हनि सभिनीनि शयुनि खे इम्प्लीमेंट करणु ऐं इहे सभु जेके सियासी ऐं आइनी मामला आहिनि उहे हल थी सघनि था अगरि पीपुल्स पार्टी मज़बूत उते हुकूमत ठाहे सघे? तोड़े जो हिन वक़्तु सूरत हाल कुझु मुख़्तलिफ़ आहे, पर मुस्तक़बिल में तव्हांखे लॻे थो त इहे मामला हल थी सघनि था? ॾिसो, पीपुल्स पार्टी जी जेका तारीख़ रही आहे उन में तव्हांखे ख़बर आहे त जेके माण्हू पीपुल्स पार्टी जा मुख़ालिफ़ आहिनि या जेके पीपुल्स पार्टी ते तनक़ीद कंदा आहिनि उहे बि इहा ॻाल्हि मञंदा आहिनि त हिकु त पीपुल्स पार्टी आम माण्हुनि जी पार्टी आहे, आम माण्हुनि जी ॻाल्हि कंदी आहे। ऐं ॿियो अगरि तव्हां इहो ॾिसो त जीअं अरिड़हीं तरमीम थी, इन सां गॾोगॾु जेके सूबनि जा हक़ आहे या जेके माण्हुनि खे हक़ ॾियण जे हवाले सां मुख़्तलिफ़ स्कीमूं आहियूं उहे पीपुल्स पार्टी जे दौर में ई आहियूं। ऐं अगरि तव्हां ॾिसो त जीअं आगाज़ हुकूक बलोचिस्तान वारो प्रोग्राम शुरू कयो वियो पहिरीं दौर में, जेको पीपुल्स पार्टी जो सदर आसिफ अली ज़रदारी जे दौर में इहो कमु शुरू थियो। ऐं अहिड़ी तरह GB खे जेका शनाख़्त ॾिनी उहा पीपुल्स पार्टी ॾिनी ऐं उते बाक़ाइदा कमु बि करायो। ऐं सो इन हवाले सां अगरि तव्हां पीपुल्स पार्टीअ जा मुख़ालिफ़ बि हुजो त तव्हांखे इन ॻाल्हि ते त यकीनन सोचणो पवंदो त पीपुल्स पार्टी आम माण्हू जी ॻाल्हि बि कंदी आहे, आम माण्हूअ जे हवाले सां उहो कोशिशि बि कंदी आहे।
ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त जेके आइनी मामला आहिनि आइनी मुजारा आहिनि उन्हनि में कुझु शयूं डिक्लेयर आहिनि कुझु शयूं अनडिक्लेयर आहिनि सो उन्हनि खे वज़ाहत करण जे हवाले सां अगरि पीयूष पार्टीअ खे को मौक़ो मिले थो त उहा यकीनी तौर ते इन ते कोशिशि कंदी उहो इन करे त पीयूष पार्टी जी इहा तारीख़ रही आहे त पीयूष पार्टीअ तमामु तनक़ीद ऐं प्रेशर ऐं दबाव जे बावजूदि बि आम माण्हुनि जे हवाले सां संजीदा कोशिशूं ज़रूरु कंदी आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त ॾिसो जेको GB जो प्रोग्राम आहे या GB में जेका सॼी गवर्नमेंट जी हिकिड़ी हिकिड़ो स्टेटस आहे ऐं उनखे सॼी जेका फाइनेंस कंदी आहे उहा कंदी आहे GB काउंसिल। हाणे GB काउंसिल में जेको फेडरल जा नुमाइंदा बि हूंदा आहिनि फेडरल जा जेको चीफ सेक्रेटरी हूंदो आहे उहो बि हूंदो आहे उन सां गॾोगॾु CM GB बि हूंदो आहे उन खां अलावा काफ़ी ॿिया माण्हू बि हूंदा आहिनि ऐं उन सां गॾोगॾु जीअं IG जेको हूंदो आहे GB जो उहो फेडरल तैनात कंदी आहे चीफ सेक्रेटरी बि कंदी आहे उन सां गॾोगॾु जेको चीफ जस्टिस हूंदो आहे उनखे बि फेडरल गवर्नमेंट तैनात कंदी आहे। सो GB जी जेका गवर्नमेंट आहे उहा हूअं बि हमेशह हिकिड़ो तव्हां सम्झो त गॾियल गवर्नमेंट तौर ते हूंदी आहे इन करे जीअं तव्हां सम्झो था त जेके 90-95% पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि ऐं उन्हनि खे इन सॼी फॉर्मेशन जी ख़बर आहे त GB जी तरक़ी उन ई सूरत में मुमकिन आहे त या त पीयूष पार्टी हुजे या नून लीग हुजे छो त जेका फेडरल में गवर्नमेंट हूंदी आहे उन वटि तमामु वसाइल हूंदा आहिनि उन वटि तमामु पैसा हूंदा आहिनि उहा उन्हनि जा जेके अगरि उन्हनि जी पार्टी जा मुंतखब नुमाइंदा हूंदा त उन्हनि जे मथां इन्वेस्टमेंट कंदी। सो हींअर तव्हां ॾिसो पीयूष पार्टी जीअं फेडरल गवर्नमेंट में त न आहे पर वरी नून लीग जी इलाही आहे पीयूष पार्टी जो आहे। सो पीयूष पार्टी खे अगरि उते अक्सरियत मिले थी ऐं पीयूष पार्टी उते गवर्नमेंट ठाहे थी त पीयूष पार्टी जे लाइ यकीनी तौर ते हर माण्हू सम्झे थो त जीअं पीयूष पार्टीअ जेको सरबराह बिलावल भुट्टो ऐं जीअं सदर आसिफ अली ज़रदारी आहे त उनखे तव्हां ॾिसो त हुनखे चयो वेंदो आहे त मुफ़ाहिमत जो बादशाह आहे हू कंहिं न कंहिं तरीक़े सां को न को रस्तो कढी वठंदो आहे त यकीनी तौर ते पीयूष पार्टी जो जेको चांस आहे अगरि पीयूष पार्टी उते अचे थी त उन में काफ़ी शयुनि जी बहितरी जो इम्कान मौजूदु आहे ऐं उनजो सबबु इहो आहे त पीयूष पार्टी इन खां पहिरीं अहिड़ियूं शयूं कंदी रही आहे ऐं ॿी सूरत में जेकॾहिं को नून लीग जो अहिड़ो सेटअप ठहे थो त उन सूरत में बि पीयूष पार्टीअ जो हिसो GB गवर्नमेंट में ज़रूरु हूंदो ऐं उन में जेके शयूं बहितर थियणु खपनि उन ते यकीनी तौर ते बहितरी वारो जेको अमल आहे ऐं उहो ज़रूरु थींदो छो त GB वारो जेको इलाइक़ो आहे उहो जेतिरो ख़ूबसूरत आहे ओतिरो ई हसास इलाइक़ो आहे ऐं उते जी जेका स्ट्रेटेजिक पोज़ीशन आहे उहा इंतिहाई गैर मामूली आहे उते गवर्नमेंट जो पूरो फोकस आहे त उते जी आवाम खे मुतमइन रखिजे उनखे पूरी तरह सां तरक़ियाती पैकेज ॾिनो वञे। ठीकु आहे ज़मीर साहब तव्हांजी फारूक साहब तव्हांजी ऐं शकील साहब तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां टिनि महिमाननि वक़्तु ॾिनो ऐं असांजे नाज़रीन सां पंहिंजो तजियो शेयर कयो। नाज़रीन डिबेट में महिमाननि जी गुफ़्तगू तव्हां ॿुधी फ़िलहालु एतिरो ई ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़।